एक डोकरो होतो। हाँ। डोकरो होतो जो डोकरा रे बे तो होता दीकरा। अरे। एक हती सोकरी। बे दीकरा ने परणाया अने सोकरी ने परणाई। हाँ। बे दीकरा ने परणाया जको पण मोटोड़ा री बू हती की। हाँ। मोटोड़ा री बू हती जको वा कांव करती कि वा जको हीतला मां री बात मोड़ती। हाँ। डेली। अरे। नत रोज। रोज जाई ने आकड़ा री गुड़ रे में रोज हीतला मां री बात मोड़ती। बाजरी लीन जाती घराती। जको बटे सड़कियों सगावती। अरे। अने बात मोड़ीन घरे आवती। हाँ। पण डोकरा ने हूँ आवतो कोनी। हाँ। डोकरो थोड़ो हड़मो हतो। वणे कियो रे रोज रोज आ बुआलडी है जको रोज रोज बटे जाइन धोन खैरू करन पी आवे आकड़ा रे गुड़ में। हमें एक दिन डोकरे जाइन कियो बुआलडी ने के देख दीकरा, ओ के रोज रोज आपणे नी जसे। अरे। रोज थे इयां बात मोड़वा जो, बटे धोन खेरू करे ना आवो मलक रे घर रो। तो ओ मने जसे कोनी। हमें आ बुआलडी है जको गी सीधी आपरा घरा धणी रे पाड़े। वणे जातो ने कियो कि थारा बाबा ने हजमावो। ए रोज रोज माथे एड़ा खड़ी मोड़ी। हाँ। तो मूं रोज हीतला मां री बात मोड़ू। अरे। करे हीतला मां री परी बळी। तो ओपो रे घरे तातो तन्नो ही रे कोनी। नीतर हीतला मां री कृपा घणी ओपो रे माथे। अन धन रा भंडार भरियोड़ा पड़िया। अरे। 10-10 गायां दोवा दिए, 10-10 भैयां दोवा दिए, हिकड़ो हिकड़ो सालियों घरे। जको के ए धन हैंग ठाई राखणो वे, तो थारा बाबा ने को परो के आड़े मती करो। हमें वणे कियो, छोकरो बोलियो, मारा बाबा ने मुंह में को कूं? अरे। के बा देरोणी आई पाड़े। के जेठोणी जी, आपरे होरो जी खराब घणा है नी? तो के हाँ देरोणी, खराब आप घणा है, रोज रोज के माथे एड़ा खड़ी मोड़ी। तो के भाई, ओपर कां करना, हाथी हीतला मां देखी। हमें एक दिन वो ने बुआलडी है जको बात मोड़वा गी। डोकरे कियो रे रोज रोज बात मोड़े, रोज रोज बात मोड़े। गियो पावड़ो लेन जको आकड़ो ऊंकणे परो, ऊंधो परो ठोकियो। अरे। आकड़ो ऊंधो ठोकतो जेज वे ने हीतला मां बटकी। हमें हीतला मां कोप कीधो, थूं बात नी माने। हैंग होगी बुआ बर्बाद। धोन तो जको बणियो धूड़। अने धन तो जको बुआ हैंग बाटा रो। अरे। बकरियों ही बाटा री ने, भैयों ही बाटा री ने, गायों ही बाटा री ने। अरे। हमें खेतर रे में तो ऊंगा बावळे। हमें डोकरे कियो रे इयो कीकर वियो। हाँ। हमें अठीने मैं बुआलडी बात मोड़वा गीन बाळियो, हाय मारो आकड़ो कोने वाड़ी नोकियो। कन्नो खोज गियो इयो। ने घरे बाळियो हैंग बाटा रे बूढ़े, घरे तो धोन खावा नी नी रियो। अरे। हमें वा देरोणी रोवे न, देवरी रोवे न, मनो घरो धणी रोवे न, भाई रोवे न, डोकरो बैठो बैठो बाळे। हमें कियो, हमें बाळियों थी तो कम थी। अरे। ठीक है, हमें तो घरे तो खावा नी रियो है कोनी। हालो को आपरे दीकरी परणायोड़ी, जो के बटे दीकरी घोड़े पर जो। तो के हालो। हमें है जो के स्यारी पांच ही जणा भुआ बटा दी रो मोने। अरे। हमें बे देरोणी जेठोणी तो बे, तो बे भाई बेन वणा रो बाप। पांच ही जणा है जो आया, सीधा दीकरी रे घरे। अरे। दीकरी रे घरे आया, दीकरी भाई राजी हुई। तो मारा बे भाई, मारी बे भाभियों, मारा बाबू आया मने मळवा। तो के आओ बाबा, आज तो हैंग घर मने मळवा पर आया। तो के बेटा, कां आवे? मैं तो जो रिया कटी कमावा। अरे। कमावा जो रिया जको मैं कटी कतरा वरां ती पासा आवो। होसियो के दीकरा थने मळता ही जो। जण अरे मैं थने मळवा आया। तो के भला आया। हमें बेड़ा या हेटा बाटी बीजी खबड़ाई। बाटी बीजी खबड़ावी ने जको कियो का मन डोकरे कियो बी छोकरो ने बी वेल्डियो ने। हमें दीकरा बदो के बा मोटोड़ी बोली के भाई मैं जो रिया नलद भाई जको के थे मातो धोवो परो, मातो धोवो परो, जो थारे मातो गूंथे ने जाऊं बू। जो मैं कटी कतरा वरां ती पासा आवो, जको के थे याद तो होरा करो मने। तो वो के, हाँ भाभी, आ बात तो हासी, मूं मातो परो धोवूं है। हाँ। हमें वो नलद है तो मातो खोलियो। अरे। मातो खोले ने तो वन्ने गला रे में पेरीड़ो तो नलद रे 1.25 करोड़ रो हार। कतरा? 1.25 करोड़ रो हार। अरे। 1.25 करोड़ रो हार तो जको यार खूंटी में टेरियो। खूंटी कान नी, लकड़ा रो कुंकड़ो ठायुड़ो। अरे। वो कुंकड़ा जेड़ी वा खूंटी। वन्ने में वो हार टेरियो। हार टेरी ने मातो धोवे ने इनके लो भाभी मारे मातो गूंथो। कि भाभी है जको मातो गूंथवा ढूकी। कि जियो वो मातो गूंथी जे, कि जियो वो लकड़ा रो हार है जको, अरे वो लकड़ा रो कुंकड़ो है जको हार मेला पाड़े गटे। एक वो तो हीतला मां कोप कीधुड़ो। हमें वो हीतला मां कोप कीधुड़ो जको वो हार तो वो मातो पूरो गूंथे री, ने वो हार पूरो गटे री वो कुंकड़ो। हमें वा नलद मातो बीजो गूंथो ने उठी हुई, आओ भाभी मारो हार, तो के थारो हार कटे हतो, अण खूंटी में टेरियो तो मैं तो। तो के भाई मैं तो नी देखियो। हाँ। तो के बीजो तो मारे घरे कोई आयो ही कोनी, थे भी देरोणी जेठोणी हो मारे घरे तो। मारो हार गियो तो गियो कटी ने। थे के दीकरो भूख रे भाड़े आयोड़े, थे मारो हार के सोरायो, सपाड़ियो। हमें आड़ोसणा पाड़ोसणा ही आई, आए भला वेवाणो, थे के हार परो सोरायो, मारे अटारियो बेरो रो। तो के ना भाई, मैं तो मारो हार तो कोनी सोरायो नी, न मैं तो मारो हार देखियो ही कोनी। हमें वणे नलद तो वाद कीधो भाई भाभियों ती। हमें भाई भाभी वे देराणी जेठाणी बोली के अठे तो के अने नणदी के डोकरा जेड़ी री जेड़ी। हालो के आप अठा हमें रवाने वो। हमें वे बी भाई, वे बी देराणी जेठाणी, हमें डोकरो। हमें तीन पांच ही जना हुआ रवाने। हमें रवाने हुआ, हमें गिया कमावा, खासी बहुत धके गिया, खासी बहुत धके गिया, डोकरो बोलियो, डोकरो बोलियो, बे वेल्डियों ने कियो, ए दीकरा, ओ पाड़े हेटे कुंभारा रो घर है, जको जा जकना के माटी रो बर्तन लेना। तो के ठीक है बा जाऊं। बी देराणी जेठाणी गी बठे कुंभारा रे घरे। घरे जाइन कियो, ओ माँ, के मोने एक माटी रो बर्तन दो न। तो पण कुंभारण कां कियो, ए दीकरा, मूं तो बैठी हूँ भगवान री माला रे में। मूं तो भगवान री माला फेरू री हूँ, ओपरे हाले रियो नीवा। जको नीवा रे में ते थोरे सोईजे जको ही लेन जो परी थे थोरे। मोटो बर्तन सोईजे तो ही लेन जो परी, छोटो बर्तन सोईजे तो ही लेन जो परी। मूं मारे माला फेरू री, माला में ती मूं उठूं कोनी। के वे बी देराणी जेठाणी जाइन दीधो बण नीवा रे हाथ, के वे हैंग बर्तन हता जको फूटा। हमें के माजिया के बैठा माला में, माला में उठा बिन आवी। हमें आपने बूढ़ा बोली, नीवा तो हैंग फूटो परो, हमें कां करो? के वो फूटो टूटो तोमणियो हतो, के देराणी वो तोमणियो लेतन के हालो, हालो, हालो के लड़ी माजिया। हमें बठा रवाने हुई आई। बठा वे तो बी देराणी जेठाणी ने बी भाई ने वो डोकरो, पांच ही जना बठा निकले परा। अठे ने तो वे माजिया माला रे में ती उठा बी, आन आई बठे नीवा रे पाड़े। बाळियो, काई मारा हैंग बर्तन फोड़न गी है, कुण हती ओड़े फूर ओड़े, फूर ओड़े, फुआर ओड़े, कुण हती है, काला कर्मों री जको मारे हैंग नीवा फोड़न गी, थारो भगवान भलो मती करजो। हमें यो कियो बणे, हमें वे बी देराणी जेठाणी मन में विचार करती करती हाले, ओपे वणारे नीवा रे हाथ दीधो, जरे वणारो नीवा फूटो। हमें कीकर भई, ने कहूँ भई, हमें वा माजिया बापड़ी ध्यान करती भई मन में। हमें थोड़ी बहुत धके गिया, थोड़ी बहुत धके गिया अन के पाड़े एक देवासियां रो घर, देवासियां रो घर जरा हमें डोकरे कियो, ए दीकरा को, अठे देवासियां रो घर है, जको थे जो खाटी सा लेन आवो कोन री? तो के खाटी सा लेन आवो को? हमें बी देराणी जेठाणी गी खाटी सा लेवा। ओ माँ, मने खाटी सा घालो न, के बापड़ी माजिया माला फेरती थी भगवान री। वा बोली, ए दीकरा, मूं तो मारे फेरू री हीतला मा री माला, वात मोड़ू री हीतला मा री। जको के ओपरे वलाणो कीधड़ो पड़ियो तरत रोई आंगणे। जको के थारे सोईजे जदी खाटी सा थे थारे लेन जाओ परी। हमें वे बी देराणी जेठाणी जाइन साड़े रे हाथ दीधो के साड़ो फूटो। के वो तो हीतला मा कोप कीधड़ो। हीतला मा कोप कीधड़ो जरा हमें कियो के हमें माजिया मा वात मोड़ी रिया हीतला मा री। हमें उठा वेन आवी। ओपन हमें ठोकी, हमें कां करो? हमें काटा बोली बोली बुद्धू। हमें बी बहनों, अरे बी देराणी जेठाणी निकले बठा ती। बठा ती निकले ने अठे ने माजिया हीतला मा री वात मोड़ी। ना आई आंगणे ने बाळी जी तो साड़ो फूटोड़ो। हमें माजिया तो बूढ़ी बोली। हमें काटा कुण आई थी के काला कर्मों री जको मारे साड़ो फोड़ीन गियो। थारो भगवान भलो मती करीजो। हमें यो करे ने वे तो बी देराणी जेठाणी पाछो विचार करती करती हाले। आई को पर कहूँ परो वियो ने हमें अणारे घरे गी ओपे सार साड़ो फूटो। हमें माजिया वे माला में हीतला मा री वात मोड़ी ने उठा बेन आंगणे आवी जरे वे मन में कां होसी। ए भाई कां ठा के थोड़ी बहुत धके गिया, के थोड़ी बहुत धके गिया के मालियां रो वेरो आयो। मालियां रो वेरो आयो के डोकरो बोलियो, भाई वेल्डियों ने कियो, ए दीकरा को, अठे मालियां रो वेरो आयो है, जको अणारे बाड़ी रे में ती जो अणारे घरे जो, ने मालियां ने कीजो के ओपन थोड़ो कोई खावा ने दिए, मतलब कोई हाग पोनड़ो वे तो लेन आवो जो। हमें पाछी बी देराणी जेठाणी गी दे अण मालियां रे घरे। मालियां रे घरे गी, मालण ने जाइन कियो, ओ माँ को, के मने दो न माँ हाग पोनड़ो। तो के बेटा, मूं फेरू री भगवान री माला। मूं माला में ती उठूं कोनी। ओपरे बाड़ी रे, बाड़ी ऊभी हरी भरी। जको थे बी देराणी जेठाणी जो बी जको बाड़ी रे में ती थारे सोईजे जको ही खूंटे ने लेन आवो री। ठीक है, मूं माला में ती उठूं कोनी। हमें वे बी देराणी जेठाणी बरोबर बाड़ी रे में पग दीधो। के बात बाड़ी तो हैंग बळे ने भरमस हुई। हमें बी बठा भड़कोणी। हमें के माजिया माला में ती उठ ना आवी, ओपोरी खैर नी। हमें नाटी बठा ती बी पासी। हमें बी बठा ती पासी नाटी। आई पासी बठे तीनों पाड़े। न होरा पाड़े, न मन बी भाया पाड़े। हमें बठे वा बात बताई। बात बताई, मन डोकरे कियो, हालो, हालो, अठा ती के रवाने वो सेका निंद्रा, मार साथ आया माली तो ठोकी ओपने। हमें बुआ रवाने गिया परा। हमें अठे ने वे माजिया माला में ती उठा वे परा आई बाड़ी में। के भाई वे बी देराणी जेठाणी आई थी, भाई कां खूंटे लेन गी, बाळवा आई। के जे तो बाड़ी तो बळी उड़ी ऊभी। वणे कियो कुण आई थी, ए भाई काला कर्मों री, मारे बाड़ी रे में पग दीधो, मारे बाड़ी बळी। हमें यो कहन वे तो भाई होचती होचती मन में गिया कटी एक गोम रे में। हमें गोम रे में जाइन डोकरे कियो ओपर ढाला अठी ढालो परा, अन अठे कटी कोम माथे जो। हमें वटे मन गोम में रिया, हमें वो डोकरो ने वे बी दीकरा, हमें वे तो जाता कमठा माथे, ने वे बी देरोणी जेठोणी रहती घरे। हमें वणे मोटोड़ी है जको, जेठोणी है जको, हमें पासी हमें वा आकड़ा री तड़ी लाई। आकड़ा री तड़ी लावे परी, हमें रोज पासी हीतला मारी वात मोड़ी। रोज हीतला मारी वात मोड़ी ने माँ ने याद करे। इयो करतो करतो खासा दन हुआ, खासा दन हुआ ने वा आकड़ा री तड़ी है जको पासी वळी। आकड़ा री तड़ी वळी। हाँ। हमें वणने ठा पड़ी, आपरे घरे हमें पासा अन धन रा भंडार भरोणा। हमें वण डोकरा ने भाई छोकरा ने कियो, वणा घरा धणी ने देवर ने, के हमें हालो आपरे घरे, के गायां ने भैंयां भूखे मरती भाई। तो के हालो, के हालो। हमें हैंग वटा ती पासा रवाने हुआ, पासा रवाने हुआ, जको हालतो हालतो आया पासा माले रे घरे। हमें माले रे घरे आया, बी देरोणी जेठोणी पासी गी माले रे घरे। ओ माँ, को के माँ, मने थोड़ो हाग पानड़ो दियो। तो के भाई थे ही सो न वे मारे अठे वाड़ी रे में पग देन गी थी, जको मारी होको मारी वाड़ी हैंग बाळे में गी थे। ए माँ, के हमें के पग देवा दो मने हमें। के गी जाइन वाड़ी में गी बी देरोणी जेठोणी। के वाड़ी हुई पासी हरी भरी। के एक बार हीतला माँ पासी खुश हुई जरे। अरे। हमें की एक बने माला ने की के दीकरा, थारे सहीजे जको हमें लेन जो। हमें माला ने खासा भला तो रेंगणा ने बीजा ने दीधा। हमें दीधा ने बी बहना पासी लेन, बी देरोणी जेठोणी लेन रवाने हुई। हमें वटा ती आई पी सीधी आई वण देवासियों रे घरे। देवासियों रे घरे आई, घरे आन की माँ, मने खाटी सा घालो। तो के बेई थे बेई आई थी ने मारे घरे खाटी सा लेवा। आए मारो साडू हैंग फोड़ीन गी थे। अरे। ए माँ, के साडू को फूटू नी। हमें बाळो जाइन थारो साडू। के बाळियो, के भाई पास साडू तो हाजू। ने मैं आ खाटी सा भरियोड़ी, तरह तरह वलोणा री। अरे। जरा वणे माजिया कियो के हमें दीकरा, थारे खाटी सा सहीजे जतरी लेन जो। हमें वटा खाटी सा रा गोणिया भराया, हमें देरोणी जेठोणी बी खाटी सा रा गोणिया भरतन पासी हुई रवाने। हमें रवाने हुई पासी आई वटे सीधी कुंभारा रे घरे। अरे। कुंभारा रे घरे आई। वटे आतन की माँ, हमें माने बर्तन दियो। तो के दीकरा, कौन बर्तन दूं? थे तो वही सो न हागी। मारे के थोड़ा दिन पहला थे आई थी निवा रे हाथ दीधो, मारो निवा ही हैंग फोड़न गी थी थे, काला कर्मो री बी। ए माँ, हमें थारो निवा हंभाळो जाइन। के जाइन निवा हंभाळियो, के हैंग बर्तन हाजा। अब माँ कियो, हमें के दीकरा, थारे सहीजे जको बर्तन लेन जो। हमें बा माजिया राजी हुई, एड़ी मोटी मटकी देन मेली ठाडे पाणी री। अरे। पीजो ने के मजा करजो। हमें देराणी जेठाणी हुई वटा ती पासी रवाने। हमें वो डोकरा ने बी छोकरा ने बी वेल्डी हमें रवाने हुई जको आई सीधा सीधा वण दीकरी रे घरे। हमें नणद ने आवता ने वण भाभी कियो के देखी नणद, नणद आवता देखी हैंगो नी। आवता ने हमें आई, भाभी ने कियो, पहले के तो मारो हार सोरावे ने गी 1.25 करोड़ रो। हमें के कौन लेवा आई गयो थे? ए भाई थारो हार कटी कोनी, हार थारो घरे ही से। हमें के थारो माथो खोल के पहला। हमें बा पासी है जको मोटड़ी भाभी हमें पासो वणनो गूंथियोड़े माथो खोलवा ढूकी। के जियो वो लकड़ा रो कुंकड़ो है जको हार मुंडे में थी बारे फेंकवा ढूको। हमें वो माथो पूरो खोलियो के हार पूरो नीचो ठोकाणो, नीचो ठोकाणो ने नणद ने ठा पड़ियो। हमें भाई भाभी धके माफी मांगी, माफी मांगी, भाभी मने ठा नी है तो मने का ठा कण कुंकड़े हार खादू। ए नणद भाई गलती थोरी कोनी है, आ तो मारे हीतला माँ कोप कीधुड़ो तो। हमें वे हैंग पांच जना पासा आया घरे। घरे आई आन के जिया तो पासी देखे तो धूं बकरियों हैंग जीवती, आन गायों जीवती उड़ी, खेतर हरो भरो ऊबो, भैंयों जीवती, धान रा भंडार भरियोड़ा पड़िया। हमें आ जको डोकरा ने कियो, बुआलडी, हमारे छोकरे, चारी जने कियो, हमें के बा आड़ा खड़ी मोड़जो मती, हमें हीतला माँ री वात मोड़ी दार थे, बस में आड़ा खड़ी मोड़जो मती। हमें के तो अतरा फोड़ा देखिया ना, हमें के घणा फोड़ा देखे ही। हीतला माँ थी मोटो कोई कोनी। अरे हीतला माँ कोप करे जो अतरा फोड़ा देखो कोपे। पछे डोकरे कियो थे थारे बातों मोड़ो, हमें मूं थारी अड़ाई नी करो। पछे खादा पीधा ठाट कीधा। धन्यवाद सा, बात अच्छी लगी वे लाइक कमेंट शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो। भूल चूक हुई वे तो गलती माफ करजो, छोटा भाई समझ के। हमारा इरादा आपकी भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। और कमेंट में एक बार जय श्री शीतला माँ जरूर लिखजो, ने शीतला माँ थोने ठाडो झोलो देला। जय हो।